मन हे पंछी तन पिंजरा हे, एक दिन ये हा उड़ाही। का किरिया तैं खा के आए, भगवान तोर गवाही। तैं उड़ा जाबे मैना, देखते देखत तैं उड़ा जाबे। तैं उड़ा जाबे मैना, देखते देखत तैं उड़ा जाबे। तैं उड़ा जाबे मैना, देखते देखत तैं उड़ा जाबे। सिया राम गा लेना, राधे श्याम गा लेना, सिया राम गा लेना, राधे श्याम गा लेना। देखते देखत जिनगी खुवार होही ना, नइ ते माया के फांदा मा फंदा जाबे ना। तैं उड़ा जाबे मैना, देखते देखत तैं उड़ा जाबे। तैं उड़ा जाबे मैना, देखते देखत तैं उड़ा जाबे। धांध तन के पिंजरा म मन बैरी तोर, धांध तन के पिंजरा म मन बैरी तोर। घपट घटा अंधियारी कहाँ के अंजोर, घपट घटा अंधियारी कहाँ के अंजोर। मोर मोर कहे तैं कछु नहीं तोर, तैं उड़ा जाबे मैना, देखते देखत तैं उड़ा जाबे। तैं उड़ा जाबे मैना, देखते देखत तैं उड़ा जाबे। चार घड़ी जप ले बिजी धर के बने ध्यान, तैं धर के बने ध्यान। मुक्ति के मार्ग बर अजी होही गा आसान, हाँ, होही गा आसान। चार घड़ी जप ले बिजी धर के बने ध्यान, तैं हा धर के बने ध्यान। मुक्ति के मार्ग बर अजी होही गा आसान, हाँ, हाँ, होही गा आसान। राम रस हवे गा अमृत समान, मन लगा के पी ले भैया हो जाही कल्याण। सिया राम गा लेना, राधे श्याम गा लेना। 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 देखते देखत जिनगी खुवार होही ना, नइ ते माया के फांदा मा फंदा जाबे ना। तैं उड़ा जाबे मैना, देखते देखत तैं उड़ा जाबे। तैं उड़ा जाबे मैना, देखते देखत तैं उड़ा जाबे। तैं उड़ा जाबे मैना, देखते देखत तैं उड़ा जाबे। तैं उड़ा जाबे मैना, देखते देखत तैं उड़ा जाबे। तैं उड़ा जाबे मैना, देखते देखत तैं उड़ा जाबे। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान की जय। सुनि शिशु रुदन परम प्रिय बानी, संभ्रम चलि आई सब रानी। हरषित जहँ तहँ धाई दासी, आनंद मगन सकल पुरवासी। सज्जनों, भगवान हा आए बर तो पहिली प्रकटे होके आए रहिस हे, है ना? चतुर्भुज रूप में आए रहिस हे, पीताम्बरी धारण करके आए रहिस हे, शंख, चक्र, पद्म, गदा, ये चारों भुजा में सुंदर सुशोभित होवत रहिन हे। प्रकट होके आइस तो काखर बर? तो प्रकट होके केवल एके झन बर आए रहिस हे। काखर बर? माता कौशल्या बर। भय प्रकट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। ठीक है, प्रकट होके एक झन बर, अवतार लेके चार प्रकार के प्राणी बर अभी चर्चा करेन ना, विप्र, धेनु, सुर, संत हित लीन्ह मनुज अवतार। ठीक है, प्रकट होके आइस ना तो माता कौशल्या कथे, आप मन कोन हो महाराज? माता कौशल्या के प्रश्न जब होइस ना, भगवान किथे, माँ, तुही मन ह पूर्व जन्म में कश्यप अदिति के रूप में रहे हो, तेने समय तो वरदान मांगे रहे, तोरे सही बेटा देबे कहिके। त दुनिया मोर सही मिही भर हों, तेखर सेती मिही आए हों बेटा बन के, अउ कोन ला भेजहूं? हैं? त मैं बेटा मांगे रहेंव, ते मोर बाप कस दिखथस गा। हैं, मांगे बर तो हम बेटा ए मांगे रहेन, ते त हमरे बाप कस दिखत हे, जो ह चार चार ठो भुजा हे। हैं? त बेटा बन के आबे तभे त हम बेटा मानबो। भगवान कहिन कि माँ, अइसने रेहेंव त मांगे रहे, त मिला के देख ले, मैं उही हरों धन नहीं। अइसे झन होय, मैं राम की कल बलाए रहेंव, शिवम मानस मंडली आगे। हैं? करमदा म दू ठो मंडली का। कई घाव धोखा हो जाथे। हव, अरे मैं तोरे में लगावत रहेंव भाई, ओखर में लग गया। हैं? इहाँ ही त हम जाने हन, हमान ला बलाए रहेन, आन आगे। त धोखा झन होय दाई, पहिली मिला के देख ले, मैं उही हरों धन नहीं। एखर सेती भगवान पहिली आइस तो चतुर्भुज रूप में आइस, बाद में माता कौशल्या कहिस, मैं चिन्ह डरेंव, अब चल मोला बेटा चाही तो बेटा बन। तब फेर धरा पसरा भगवान ह शिशु रूप धारण करिस। फेर भगवान पूछिस, दाई अब ठीक हे, अब मैं बेटा बरोबर दिखत हंव नहीं? हैं? माता कौशल्या कथे, अभी भी ठीक नहीं हे, तो कमी का हे? त रोबे तभे त अरोसी परोसी मन जानही गा, कौशल्या के बेटा होय कहिके। चल रो। काबर दुनिया में जतका आथे सियान, सब ल रोवत आना पड़थे। रोवत आए में कोई प्रकार के बुराई नहीं, कोई प्रकार के दोष नहीं हे, पर रोवत रोवत जिंदगी ल बिताना हे सबले बड़े दोष हे, है ना? हाँ, काबर जिंदगी ल कइसना जीना चाही, तो एक कवि बड़ा सुघर भाव से बोले हे, का? जीना है तो हंस के जियो, जीवन में एक पल भी रोना ना, हंसना ही तो है जिंदगी, हंसना ही तो है जिंदगी, रो रो के जीवन ये खोना ना। जीना है तो हंस के जियो, जीवन में एक पल भी रोना ना। ठीक है? हाँ। त रोबे त तो गा, काबर दुनिया में जतका आए सियान सब ल रोवत आना पड़थे। एके झन के विषय में हम सुने हन, जे रोवत नहीं बोलत आए रहिस हे। कोन? तो बाबा तुलसीदास जी महाराज, जेन रामचरित मानस के रचना करे हे हमर तुंहर बर। काबर रामायण के रचना वाल्मीकि महाराज करे रहिस हे। वाल्मीकि महाराज वह संस्कृत में लिखे, अउ कलयुगिया मनखे मन हिंदी ल बरोबर गोठिया नहीं सके, हिंदी ल बरोबर बोले नहीं सके, त संस्कृत ल कहाँ पढ़े सकबो? हैं, तुम मेरे को चिन्हते हो? हैं? ठीक है, तब वो हिंदी ला बरोबर बोले नहीं सकन। एखर सेती बाबा तुलसीदास जी महाराज मन में विचार करिस, कलयुगिया मनखे भगवान, इंखर जीभ ह जल्दी कन लहुटे नहीं। आने कहत कहत आने झन होवय, सांप कहत कहत बाप झन होवय, अइसे कहिके 2 साल 7 महीना 26 दिन में एला अवधी भाषा में ट्रांसलेट करिस संस्कृत के ला, हमर तुहर सहूलियत बर। त तो हमन ए पढ़े बर आए हन गा, नहीं तो कहाँ अभी सुते रहितन घरे में। ठीक है सज्जनों, बाबा तुलसीदास जी महाराज ये दुनिया में आइस त वो रोवत नहीं रहिस हे, बल्कि बोलत आए रहिस हे। अइसे ओकर जीवनी में हम पढ़े ना, आप सब भी जानत हो, सब जानकार मन ही बैठे हुए हैं, है ना? हाँ, ओकर जीवनी में हम पढ़े हैं कि बाबा तुलसीदास जी महाराज जब ये दुनिया में आइस त वो रोवत नहीं बल्कि बोलत आए रहिस हे। अउ का बोलत रहिस हे? राम, राम, राम। एखर सेती ओखर बचपन के नामे रहिस हे राम बोला। काबर पहिली के नाम ओसने धरावे मम्मा? हाँ, नहीं धरावे पहिली के नाम होगा। हव। हफ्ता में कहूँ आवे, इतवार के होहे त इतवारी राम, मंगल के होहे त मंगलू राम, बुधवार के होहे बुधारू धर दो जी। हैं? हो गे? अइसे धरावे गा। अब ए महीना में कइसे धरावे? महीना में चैत में होय चैतू, बैसाख में होय बैसाखू, पानी गिरत में कहूँ होय, हम बरसाती राम धर दो, खत्म। अइसे धरावे नहीं। साल में कइसे धरावे? बने बने धान पान होय, हाँ, त सुकालू राम। अकाल दुकाल में होय त दुकालू राम। अइसे धरावे पहिली के नाम। ठीक, बाबा तुलसीदास जी महाराज जब ए दुनिया में आइस, त ओखर 32 दांत मौजूद रहिस हे, है ना? अउ भगवान, अच्छा, दांत रहिथे तभे त बोलत बनथे, हैं? दांत के रहना बहुत जरूरी हे, तभे तो दांत अउ जीभ दोनों मिला के वो शब्द निकलथे। तब पूरा 32 दांत मौजूद रहिस, तेखर सेती वो राम राम बोलत आए रहिस, तभे ओखर बचपन के नाम राम बोला, है ना? अब अभी के नाम हत भाई के गुरुजी टेम्परेरी नाम हे, नाम ल देखबे त वहाँ शेर सिंह कुकुर के आगू में बरोबर खड़ा नहीं हो सके, पटटोर तान देथे। नाम ल देखबे निर्मल दास, कपड़ा ओनहा ल देखबे पूरा चिटियाहा परे। नाम वह निर्मल दास। एक झन के नाम मनीराम। गुटखा खाए बर पैसा नहीं बाँचा। लखन सिया रामचंद्र की जय। मनी माने पैसा का। अरे बाप चिन्ह है ना भैया, सबसे बड़े रुपया। रुपया। तो अभी के नाम अइसने काम चलो सरकार। नाम ल देखबे प्रेमलाल, अउ कभू सोझ भाई गोठियार नहीं जाने, टेड़गा टेड़गा। ठीक है, हाँ। तो मोर कहे के मतलब है, जइसने नाम वइसने काम। तो केवल बाबा तुलसीदास जी महाराज ये दुनिया में आइस तो बोलत आए रहिस हे, बाकी सब आए हन त रोवत आए हन। अरे रोवत नहीं आवन त वो दासी रहिथे तेमन रोवाथे अइसे टेकरा मार मार के। रामायण में जाथन त रामायणिया मन ल देथे, मोर लइका ल पाके तो मन चिमट चिमट के रोवाथे। हैं? एखर सेती भगवान ल घलो कहिन कि प्रभु, बेटा बन के आए हो, मनखे बन के आए हो, तो रोहू तभे त अरोसी परोसी मन जानही। तब फेर भगवान ह रोना शुरू करिस, सुनि बचन सुजाना रोदन ठाना। ठाना। रोए बर कहत हस दाई, तो मैं आजीवन रोहूं। अइसे भगवान ठान ले रहिस हे। अउ सिरतोन बात हे सज्जनों, भगवान जीवन भर रोए हे। काबर? माता के ओइसने आज्ञा रहिस हे। कितना आज्ञाकारी रहिस होही भगवान ह। चार जगह विशेष रूप से रोए हे। सबले पहली जब वो चित्रकूट के पावन धरती में पिता महाराज दशरथ के मौत के समाचार सुनिस, तो भगवान मात्र चार आना रोइस। अउ आघू बढ़िस, माता वैदेही सीता के अपहरण होइस तो आठ आना रोइस। फेर आगू बढ़िस, गिद्धराज जटायु जी महाराज ल मरणासन में देखिस, घायल अवस्था में देखिस, त ओ मेर 12 आना रोइस। अउ सबले जादा कब रोइस? जब लक्ष्मण जी महाराज ल शक्ति लगिस, त 16 आना रोए रहिस, है ना? माने जीवन भर रोए नहीं भगवान ह। इहू मेर ए दे बर रोए बर कहे माता कौशल्या ह, रो ना अइसे किहिस, तब फेर रोना शुरू करिस अउ बाबा तुलसीदास जी महाराज लिखना शुरू करिस, सुनि शिशु रुदन परम प्रिय बानी। भगवान राम रोइस त ओखर रोए के आवाज कितना मधुर। तो आज भी लइका मन रोथे त कितना अच्छा लागथे। हाँ, रामायण में जाथन त ईमान से हमू मन ला कहिथे, मोर लइका ल माइक में रोवा कहिथे। ए में, फेर एमा रोही त कइसे हो जही? हैं? एमा रोवा कहिथे भाई, नहीं रोवाय त 3 घंटा रामायण पढ़े तेकर कोई मतलब नहीं। लइका ल नहीं तुमन सोहर नहीं गाय सकव, नहीं रोवाव जी, अइसे कहिथे। लइका मन रोथे त कब तक बने लागथे? जादा से जादा एक आधे साल बने लगथे। हाँ, 1 साल, 1.5 साल, जादा से जादा 2 साल। अउ 2 साल के बाद लइका रोथे नहीं, दाई ददा मन रो डरथे। हव, जेखर में लइका नहीं हे, तेन लइका मारे मरत हे, जेखर में लइका हे, तेन ओखरे मारे मरत हे। तेखर ले बिना लोग लइका के रहेन, तेने बने रे। हाँ, वो दे। हम पूरा उदाहरण लेके चलथन भाई मंच में। पेट वाला कमर। हमर पेट वाला मामा बइठे नहीं। हाँ, राधे के ध्यानु। पूरा ध्यान धरत ओकर। नहीं रोवाना चाहिए गा दाई ददा ल। अच्छा लइका मन नहीं रोवावे। भगवान ह अपन दाई ददा ल नहीं रोवाए हे, वो खुद रोए हे, है ना? ये रामचरित मानस गवाही। ठीक है, लखन सिया रामचंद्र की जय। भगवान रोना शुरू करिस अउ बाबा तुलसीदास जी महाराज लिखे हे, रोए के फेर प्रत्युत्तर का आइस। आओ, एक भजन के बाद चर्चा करबो। लखन सिया रामचंद्र की जय। जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।